सस्स ते ननान मारदे। ननानू ते में त्रै बारी अंदर मारे ढक्की ढक्की। चौथे बारी ओह् कच्छु लेइयै गेई बड्ढने। अच्छा। ओह् इत्थुआं नट्ठी उप्पर प्योके गेई थी। 18-19 दिन उत्थै रेही। इ'नें कोई कराया भाड़ा नहीं दित्ता। अच्छा, कुत्थै, प्योके? प्योके। अच्छा। में घरा कुड़ी भेजी, कराया भाड़ा लेइयै। उस ने नहीं दित्ता। फ्ही प्योके लेती। 18-19 दिन रेही। इ'नें कोई फोन शोन नहीं कीता, कोई पुच्छ पड़ताल नहीं कीती, भाई कुत्थै गेई दी। ठीक। फ्ही ओह्दे बाद च गेआ ओह्दा घरै आह्ला, असें भेजू। भेजने दे बावजूद परतियै आनियै एह् किन्नी देर पैह्ले दी गल्ल ऐ जेह्ड़ी तुस सना दे ओ? एह् अज्ज 16 दिन होए भेजे दे। 16 दिन। मतलब कोई बापसी घर आए 2-3 म्हीने पैह्ले दी गल्ल ऐ सर, जेह्ड़ी सना दे ओ। हां। म्हीना। इक म्हीना। इक म्हीना। 16 दिन होए न अज्ज इत्थै भेजे दे, 15वें दिन मारी। अच्छा। घरा भेजे दे 15वें दिन इ'नें मारी ओड़ी। अच्छा। पिट्ठ ओह्दी पूरी नीली ऐ फिरी दी। पिट्ठ मारी दी, पिच्छे पूरी नीली फिरी, बांह् बी तोड़ी दी। एह् जगह दिक्खी सकदे ओ तुस, एह् जगह पूरी नीली ऐ, ओह्दी हत्थ नशान लग्गे दे न। अच्छा। हां। ठीक, ठीक। मारियै नंगे सुट्टी दी एह्दी। अच्छा। अस आए तां पथारी च सुट्टी दी एह्दी नंगी मारी। अच्छा। त्रै बयान करदे। बांह् भन्नी, पिच्छे भन्नी दी। लगी दी। कदें आखदे इसी सप्प लड़ी दा, कदें आखदे एह् दवाई खाई दी। एह् साह् लग्गी दी। ठीक ऐ। असें कल इन्नी गल्ल पुच्छी, में आखेआ, "केह् चक्कर ऐ?" सस्स ओह्दी दौड़ी दौड़ियै लगी औना। आखदी, "एह् कम्म निं करदी, एह् कोई कम्म निं करदी, इसी छड़ी रुट्टी खाने आस्तै लोड़दी, एह् चोरियै पकांदी, चोरियै खंदी।" अच्छा। उसने 4 दिन होई दे कुतै फाके, अंदर ढक्की दी रेही होनी, केह् पता। असें थोड़ी दिक्खी। हां। केह् पता अंदर फाके ही ढक्की दी ऐ होनी। 4 दिन होई दे उसने फाके। लास्ट उसने इ'यै कोशश कीती होनी, "भाई, मी रुट्टी निं थ्होई, पानी निं थ्होई।" ओह् चुप करियै लेटी रौह्नी आं। इ'नें बेडे उप्पर ही मारी ओड़ी। अच्छा। मां साढ़े उप्पर, ओह्दी सस्स दौड़ी दौड़ियै आवै, मुड़े दी मां, मेरे उप्पर। अच्छा। आखे, "तुसें केह् दित्ते दा इसी?" हां, कल दी गल्ल ऐ। कल दी आखदी। अच्छा। उसी आखदे, "असें गड्डिया दाज लेआ।" हां। ओह् हर बेल्लै उसी मेह्ने लांदे कि असें, साढ़े इत्थै केह् लेइयै आई दी? केह् आह्नना गरीबें घरा, केह् आह्नना दा उसने? ठीक ऐ। अस गरीब आं, ध्याड़ी लाने आह्ले, साढ़े कोल केह् आह्नना दा? अच्छा। कल ओह्दी सस्स दौड़ी दौड़ी मेरे उप्पर औंदी। में लास्ट उ'नेंगी एह् चीज आखी, में आखेआ, "मेरी धी नेईं दुखाओ, अगर दुखांदे दुखांदे किश होई गेआ, में इक डैड बाडी निं फूकनी, दो फूकनियां। अच्छा। तुसें अपना पुत्तर कल ब्याहियै लेई औना।" अच्छा। मेरी धी मारी ओड़ी। अच्छा। पिट्ठ पर दांद मारियै ओह् सुट्टी। मेरे एह् बयान मेरे सामने इं'दे होना चाहिए। जि'यां मेरा बच्चा मारेआ, इ'यां मिगी बी सामने लब्भना चाहिदा इं'दा। अच्छा। ठीक ऐ? अब तुसें कुसै निं करना ऐ। ननान कच्चू लेई लेई जंदी एह्दी। ते में सनाया ना, कच्चू लेइयै बड्ढने आई, ओह् इत्थुआं नट्ठियै उप्पर गेई। अच्छा। ठीक, त्रै बारी उसने पैह्ले मारी। जिसलै चौथे बारी कच्चू लेइयै बड्ढने आई, ओह् इत्थुआं नट्ठियै उप्पर गेई। सस्स आखदी, "ओह् एह् लाके फिरदी गले च चादर पाइयै।" ओह्दे घरै आह्ले पुच्छेआ, में आखेआ, एह्दे प्योकियै दिक्खी लैने किन्ने खन्नी खा लैना। आखदी सस्स, आखदी, "ओह् सस्सू दे ननानू ही मारी, में ओह्दा घरै आह्ला कदें चंडा ही दिंदे नेईं दिक्खेआ।" मेरी ने पता चली गेई। मारी पता चलदी ते खन्नी खान भी पता चली जंदी ऐ। घरै आह्ला बी सारी गल्ती गल्ला उसने बी गलती कीती दी। प्योकी चली जंदी। इत्थों पिच्छें मेरे सामने नेईं मारी दी। कल ते उसने बी मारी होनी, ते तां मां पुत्तर एह्दे न। जेह्का देर ऐ उसने नेईं मारी। अच्छा। देर जदूं एह् गल्ल आखी आ, ओह् आखा, "भाई, मेरे पिच्छें गेदे बेईमान होई केह् कम्म करदे, की ऐ?" कल उ'नें माऊ पुत्तरे ने मारी, त्रीया कोई केह् पता कौन ऐ उं'दे कन्नै। ठीक ऐ, मारियै नंगे पसारे सुट्टेआ मेरा बच्चा। उस बच्चे दी उसने करनी, मेरे बच्चे दी चलो। ठीक ऐ। जि'यां मेरा बच्चा भुक्खा त्रेह् अंदर ढक्की ढक्की मारेआ, इ'यां मेरे सामने उं'दे बी करो। मां और धी, पुत्तर, त्रै बंदे मेरे सामने होना चाहिदे। इद्धर दिक्खो भैया, सच्चाई केह् ऐ? एह् दिक्खो, पिच्छें पिट्ठ दिक्खो एह्दी। अच्छा, ठीक, ठीक। है नी? मारियै थल्ले सुट्टियै कोई कपड़ा बी नहीं पाया। कपड़ा बी नहीं पाया। इ'यां सुट्टी दी थल्ले मारी। मारी दी ना? मारी दी। एह् जगह ओह्दी नीली ऐ, बांह् ओह्दी भन्नी दी। मां पुत्तरै ने दोनी मारी। कल उं'दी कुड़ी इत्थै नहीं ही। मेरे नंबर पे फोटो, मेरे नंबर पे। इं'दे पैंच सरपंच दिक्खो। वीडियो बनाओ। केह् औकात ऐ इं'दी? मेरा बच्चा मारियै थल्ले पसारे च सुट्टे दा इ'नें। इ'नें इन्ना बी निं पुच्छेआ ऐ। ग्रां दे पैंच सरपंच दी इन्नी जाओ, जाओ, लेई जानी लाश चुक्की उ'नें। ते रेता तरसाया होना, इ'यां उ'नें बी अंदर ढक्की ढक्कियै भुक्खे त्रेहाए दे तरसाओ तुस। फ्ही मेरे मनै च शांति मिलनी, इ'यां नेईं मिली सकदी। मेरा डिग्गियै लक्क टुट्टे दा, अज्ज मेरिया धिया गी मारियै मेरा भलुआं तोड़ी ओड़ेआ। में कुत्थै जाना? धियां लोक इस्सै गल्ला ब्याही दिंदे कि अगले घर सुख उसी रज्जियै टल्ला बी निं लान दित्ता, उसी रज्जियै रुट्टी बी निं लान दित्ती। पता निं घटी बस कर, चुक्की लो। गल्लें बारे गल्लें च चादर पाई पाई खिच्ची ओड़ी ओह्। कल तरसाइयै मारी, अग्गें पिच्छें बी तां मारदे होङन, उसी नेईं मारदे होङन। मारने आह्ले आ, रैह्न दे, नेईं ऐ, रैह्न दे, मिगी पता, ओह् ओह्दे च कंप्यूटर आह्ले च पेदा बैग। मारने आह्ली आई ऐ। मेरे उप्पर आई उठी कल दौड़ियै, झाड़ू लेइयै। मारा दा, इ'यां थोड़े मरी दे, भाई थोड़े मरी दे। बच्चे मेरे ने वायदे कीते दे। मेरे ने वायदे कीते दे, छोड़ियै। फांसी लगदी, जेकर फांसी लगदी तां कंडी कन्नै थोड़े लगनी। कंडी कन्नै लगनी फांसी। साढ़े मरी उत्थै इक जनानी, फांसी लग्गी दी, बाहर आह्ली नक्के ते खून आई दा हा नुहाड़े। ओह्दा मूंह् खु'ल्ले दा रौंह्दा, बंद होंदा निं, जीभ दंदे ठाई जंदी, जीभ टकोई जंदी, बाह्र आई जंदी। ते ओह्दा मूंह् पूरा इ'यां फाह् लग्गी। मेरी गल्ल सुन, फाह् लग्गी ते जीभ बाह्र आनी ही। ठीक ऐ माता जी। जीभ बाह्र आनी ही। इन्नी फाह् लग्गी दी मारी दी। मेरा इक बच्चा मारी ओड़ेआ। कल मेरे बारे मरी जाने। में मारां बचा जो जित्थै मर्जी छोड़ो। कन्नै फूकना हा। एह् साढ़े दिलै ठंड पौनी, इसी बुज्झी। ञ्याणी ही। अपनी गै रक्खनी ही। नेईं यरा, उसी छड्ड, ओह् बाद च दिक्खेआ जाएगा। ओह् बाद स्टेटमेंट, ओह् बाद च होने दे। बाहर रिकार्डिंग होगा। जिसलै 164 बयान होने ना कोर्ट च, उत्थै जो बोलगे वही सच, सोची समझी बोलो उत्थै। बा कुड़ियां इत्थै निं छोड़नियां। जि'यां साढ़ी भैन मारी, इ'यां उ'नें बच्चे बी मारी ने, नुहाड़ा खानदान मुकाई ना बेईमानी। चेता निं, अदूं पुच्छन आई, कि'यां त्रट्टी त्रट्टी मारदी। मरग ते साढ़ी मन्नी, तुं'दा केह् जाना? मरग ते साढ़ी मन्नी, तुं'दा केह् जाना? केह् बोलदे, कार मंगदे हे दाज च? गड्डी मंगदे दाज। आखदे गड्डी लेइयै औगी तां एह् खाइयै इत्थै रुट्टी, नेईं तां तुगी पिंड निं थ्होने। दाजै आह्ली देओ। दाजै आह्ली आनी होनी अंदर, दिक्खी दी होनी उ'नें दाजै आह्ली, कुतै तां साढ़ी मारी, उ'नें इ'यां थोह्ड़ी मारी। ब्याह्ने गेआ उसलै मरी दे बी तुस ते। जे उ'नें दाज चाहिदा हा, उ'नें दाज देना हा, कुड़ी अपनी घर साढ़ी भेजनी ही ते उ'नें दाज बनाई कुत्थै देई ओड़ना हा। बड़ा भारी खंडी खान। हून दाजै आह्ला घर दिक्खे दा होना उ'नें ते अंदर भरना उ'नें दाज ने। दाज लेइयै औगे, रुट्टी खागे। अच्छा, फिलहाल में इन्नी स्टेटमेंट लिखी, थुआढ़ी बेटी ने जेह्ड़ी तुसें चीज दस्सी कि मनीषा देवी जेह्ड़ी ऐ, ओह्दी ननद, कोई थोह्ड़े दिन पैह्ले दी गल्ल ऐ, ओह् पैह्ले दो त्रै बारी लड़ाई कीती, चौथी बारी चाकू लेइयै उसी मारी ओड़ेआ, जेह्ड़ी तुसें लगाई। ओह्दे बाद संतोष देवी जेह्ड़ी ओह्दी सस्स ऐ ते रघुवीर सिंह जेह्ड़ा ओह्दा घरै आह्ला ऐ, उ'नें बी उसी तंग कीता, मारदे कुट्टदे हे, बड़ी बार गाली गलोच बी होंदी। कल तुस उं'दे घर आए, अपने घरै आह्ले, थुआढ़ा घरै आह्ला कन्नै हा, ठीक ऐ? कुड़ी ने जेह्ड़ा कुछ दस्सेआ तुसें कि भाई एह् मारदे, कुड़ी ने रुट्टी निं खाद्धी पिछले 4 दिन दी, ठीक ऐ ना? ओह् चीजां कन्नै ओह् केह् करदे हे, दाज च गड्डी मंगदे, गड्डी देगी तां तुगी रुट्टी देनी खाने आस्तै। उसने आखेआ, "अस प्योके चलो।" उसने आखेआ, "में 6 म्हीने इत्थै रौह्ना, 6 म्हीने दे बाद मिगी जित्थै मर्जी छोड़ो, इं'दे कोल मेरा टाइम पास नेईं होंदा।" अच्छा, अच्छा, ठीक ऐ, एह् चीज आई गेई ना? ठीक ऐ, होर कुछ बोलना अग्गें? ते फिलहाल इन्ना रक्खने आं, बाकी बाद च बी करी सकने आं अस। में लिखी लैना कि बाकी बयान जेह्ड़ा में बाद च देना। बाकी बाद च बी। हां, बाकी स्थिति च निं ऐ सच, जिसलै दमाग कम्म निं करा दा, बाद च बयान देगे, 164 दा देगे, सब कुछ देगे। बाद च बी बयान। पर भैया, इ'नें छड्डना निं। नहीं, नहीं, बिल्कुल। पुलिस कार्रवाई करेगी, पुलिस इ'यां थोड़े। सौखे निं छड्डना इ'नें। ऐसे छोड़ते रहे फिर तो समाज में। किन्ना इक पैसा लैना, किन्ने इक पैसा लैना, किन्ने दाजी आह्ले, केह्ड़ी दाजी आह्ली कहानी निं अंदर। इधर भी सुनाओ, बोलो। वो लड़का बड़ा मेंटल है, उसका बाप भी। लड़ाई झगड़ा चलदा रेहा इं'दा। में कल बी आया था। कुदा, बेटी दा? होर? ओह्दी सस्स दे बस मुड़ा बी। मुड़ा बी करदा। अच्छा, सस्स, ओह्, ओह्दी भैन, मुंडे दी भैन, ओह् बी? हां, चक्कू लेइयै बी I इक दिन, चक्कू लेइयै आई जंदी उसी। किन्नी देर हो गेई लड़ाई झगड़ा चलदे? एह् होई गे कोई 2-2.5 म्हीने दिन होई गे। 2-2.5 म्हीने लगदा, ओह्दे पैह्लें करदे हे तंग नेईं? नेईं, ओह्दे कोला पैह्लें बी, पैह्लें कमी होई गेआ, 2-2.5 म्हीने शैल होई गे। वजह केह् ही? केह् पता केह् वजह होनी, नहीं होनी पता। कल बी आया, कल बी इ'यै गल्ल समझाइयै गए ने, ठीक ऐ, आराम कन्नै। अच्छा। ठीक है। चलो, आ जाओ, कल बात करते हैं, आप आ जाओ। ठीक है। कल किन्ने बजे आए तुस सवेरे? ते कल 10 आह्ली गड्डी आए, 10 बजे इत्थूं पुज्जी, 3:30 बजे इत्थूं जाना। अच्छा, मेरा फोन होगा ना? केह् नांऽ कुड़ी दा? जेह्की मरी गेई दी? हां। निर्मला देवी ऐ। एह् मुंडे दा केह् नांऽ हा? रघुवीर सिंह। रघुवीर। सारा कम्म जानते। उं'दा नांऽ केह् ऐ, मुंडे दी मां दा? जिट्टो, जिट्टो आखदे न, पता निं। असली नांऽ। इ'नें स्हेई होना। क्या नाम है? दस्सना कि आराम से चीजें, आराम से। केह् नांऽ ऐ? संतोष देवी, हैं? संतोष देवी। संतोष देवी। संतोष देवी, वाइफ ऑफ क्या है जी? कमल सिंह। केह् नाम ऐ? कमल सिंह। ते मुंडा आई गेआ जी थुआढ़ा रघुवीर सिंह ऐ। चक्कू लेइयै कु'न गेआ हा? ननान? ननान। ननान जंदी ते चक्कू लेइयै। ननान दा केह् नांऽ ऐ? निशु। निशु, निशु, निशु। हैं? निशु देवी। निशु देवी। मनीषा देवी। मनीषा देवी। मनीषा। मनीषा। सही नाम लिखाओ यार, सही लगाओ, सारा ऊट पटांग हो जाएगा 1 ही मिनट में स्टेट गवर्नमेंट के अंदर। मनीषा देवी। शादीशुदा ने? एह्दे घरै दा नांऽ पता? घरै दा नांऽ। चलो, डॉक्टर आओ। आपने कहा पिछले 3 महीने से लड़ाई झगड़े कर रहे हैं। क्या वजह थी लड़ाई झगड़ा करने की? ठीक है, पता तो क्यों कर रहे लड़ाई झगड़ा है। तो सोच के बताओ ना, लड़की ने आपको क्या बताया था, क्यों मारते थे, क्या लड़ाई की कोई वजह तो होगी ना, आपको लड़की ने बताया होगा वजह को। खाली इ'यै सनाया, में 3 दिन होई गे फाके, कोई रुट्टी निं, पानी निं खान दिंदे मिगी अंदर, निं कोई गल्ल बात, छड़ियां गालीं कड्ढदे बस। 3 दिन होई गे फाके। अपनी वाइफ को पूछो, देखो, स्टेटमेंट लिखा रहे हो ना, जो चीज़ है एग्जैक्ट बताओ। नहीं, उनका अगर आपको पता है। हाँ, चलो, उनका अलग से उनकी अलग से आएगी सर। ठीक है, फिर उसके बाद आपने बताया कि एक बार उनको कोई चक्कू से मारने का, कितनी देर पहले? कौन, ननान थी वो? कोई हो गया, कोई 2 हफ्ते हो गए। हैं? 2-3 हफ्ते हो गए। 3 हफ्ते पहले। कोई बात नहीं, आपका नाम क्या है? कोई बात नहीं। टीम आ रही है, टीम निकल गई हमारी। आ रही है। वेट कर लेते हैं, हमारा ताला पुलिस वालों का, उनका थोड़ी है। हाँ, मुझे पता है। ठीक है। अपना भी तब तक देख के रखना होगा, दूसरा क्या होगा। हाँ, कोई बात नहीं। इधर वाली साइड। एफएसएल। हाँ, गेट। एफएसएल टीम नहीं। ये जी। चक्कू मारन जा रही है। हां, उसी मारने जा रही चक्कू लेइयै। तेरी बेटी ने तुगी सनाया कि मिगी चक्कू लेइयै आई मारने, है ना? हां। और? बस एह् लड़ाई झगड़ा चलदा गै। कल इ'यै सनाया कि नेईं रुट्टी खान दिंदे, नेईं किश, छड़े लड़दे मेरे नै, छड़े 24 घैंटे लड़दे रौंह्दे, बुड्ढी गाली कड्ढदी रौंह्दी छड़ियां, नेईं खान दिंदी, नेईं किश बनान दिंदी। हां, फ्ही में इ'यै गल्ल समझाई उ'नें, में आखेआ, "तुस टिकियै र'वो, कोई चक्कर कल कौन कौन है थुआढ़े कन्नै? में, अस दोए आ दे, मियां बीबी दोनों। होर कोई निं। कल में ओह्दे बाद चलिए वापस? हां, वापस चली गे 3:30 बजे। 3:30 बजे चलो, 6 बजे पता लगी खत्म होई गेई। चंगी शैल ते बैठी दी आराम कन्नै। किन्ने बजे गे वापस तुस? 3:30 बजे। किन्ने बजे पता लग्गेआ तुसें? 6 बजे पता लग्गेआ। इन्ना गै। थुआढ़े कहने दा मतलब कि इ'नें टार्चर कीता तां करियै कुड़ी कन्नै ऐसा होआ, है ना? एह् ते मारे गे न सारे। हां, हां। सामने लब्भे दा मारी बिच। अगला मारी ना भी तूं मां प्यो की सद्दे। इ'यै बी ऐसा होई सकदा, तां मारी उ'नें। ठीक है जी। और कुछ ऐड करना है? चलो, फिलहाल कि इतना है। अगर इसके बाद और भी कुछ ऐड करना होगा, मैं आपकी एक और स्टेटमेंट लिख सकता हूँ बाद में। मैं लिख लेता हूँ कि अभी मैं थोड़ा दुखी हालत में हूँ, बाकी स्टेटमेंट बाद में दूंगा, ठीक है? फिर कंटिन्यू रहेगी। सस्स कुत्थै ओह्दी? अंदर ऐ। ननान ब्याही दित्ती दी बी हैनी ऐ उसी। मारने चक्कू लेई लेई बी जंदी रेही बड्ढने उसी। मेरे बच्चे। नेईं, उसी केह् शरारत ही? उसने पंड लेनी होनी, माऊ बब्बै शा लेनी, इस गल्ल दी मिगी कोई पता नेईं। त्रै बारी मारी। नेईं, तुस आए दे हे ना इत्थै, केह् नां, जिसलै कल आए दे, तुस सुनेआ, तुसें केह् फैसला करी गे? फैसला नेईं कीता ओह्दा। असें की फैसला नेईं कीता? सस्स दौड़ी दौड़ी औंदी ऐ ते साढ़े उप्पर आखदी, "एह् कम्म निं करदी, एह् मेरा पुत्तर मरेआ उत्थै रोई निं आई, एह् बाह्र कोठियां नेईं लिंबदी, एह् कुछ निं करदी।" अते में आखेआ, "एह् तुं'दा बच्चा, तुस जि'यां मर्जी लाओ।" में एह् चीज आखी उसी, में आखेआ, "दिक्खो, तुसें में आखी ओड़ेआ, तुं'दा बच्चा जि'यां मर्जी लाओ तुस, ठीक ऐ?" 3 दिन होई दे उसने रुट्टी निं खाद्धी दी ऐ ते असें तरले कीते, सस्स आखदी, "छप्पियै पकाइयै खाई दी ऐ।" उसने नेईं खाद्धी दी ऐ। ओह् मत करी, मेरा झूठ समझो तुस, में ओह्दी मां ही ऐ, में झूठ मारियै किश निं लेना गे। नेईं, तुसें केह् लैना झूठ मारियै? तुसें जेह्ड़ी तुं'दे कन्नै बीती, जेह्ड़ी कुड़ी सनादी, तुसें उ'ऐ गल्ल आखनी ना। सनाई दी, ओह् सनाओ सारी तुस। कुड़ी ने जेह्ड़ा कुछ आखेआ तुसें। कुड़िया ने मिगी एह् गल्ल आखी, में आखेआ, "तुगी में लेइयै जाना।" उसने आखेआ, "नेईं जाना, मेरा बच्चा स्कूल पढ़ा दा।" सस्सू ने आखेआ, "में तुगी बक्ख छोड़ना, देना किश बी निं ऐ।" में आखेआ, "तूं किश निं देआ, अ'ऊं आपूं दे उसी टल्ला रुट्टी, तुस किश निं देओ।" उस आखेआ, "मम्मी, गड्डी आह्ले रोजाना पैसे मंगे दे न, कराया, में कुत्थों देने?" में आखेआ, "इसी अपने मराजै गी पेई दा, पकड़ियै उत्थै लेइयै रोड बिच बठाई ओड़ना, जित्थों मर्जी दे। नेईं लास्ट तुं'दा चारा चलदा, तां तुस इसी टोकरी पाने भेजी ओड़ो, जि'यां बागड़ियै जंदे दा।" फ्ही आखदी, "ओ माए, मी पुट्ठियां गल्लां सना दी।" में आखेआ, "में केह् पुट्ठियां सनाइयां?" लास्ट बारी में आखेआ, "अगर मेरी धिया ने तुस इन्ना किश करे दे ओ, कदें कल्ली मरी ऐ, में तुसें कल्ले फूकना निं देनी ऐ। तुसें कल पुत्तर ब्याहियै लेई औना, मेरे कालजै तीर निं लाएओ।" में लास्ट एह् चीज आखी, में धियै गी छंदे बी कीते। में आखेआ, "चल।" उस आखेआ, "में नेईं जाना, में कुड़ी स्कूल भेजनी।" इं'दी सस्स कुद्धर ऐ? सस्स ऐ इत्थै? नेईं? सस्स। दौड़ी दौड़ी आवे इ'यां आके।